पले करनी चाहो बातो पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल ऊपर बातो पले करनी चाहो बातो पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल कवनो कहे होने कवनो कहे हे ने बा कवनो कहे होने कवनो कहे हे ने बा तलो के संचालू कहरिए कर ढोरी के ने बा तलो के संचालू कहरिए कर ढोरी के ने बा तलो के संचालू कहरिए कर ढोरी के ने बा तबिया पोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई मालविया टंची तबिया पोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई लागताटे महालई पियो रछेने बा लागताटे माल पियो रछेने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो के सोनो चालू कर ढोरी के ने बा साध सनिसाना लहंगा में बाटे एकरा कुछ देखा जाना अवधे से राइटर थारू साध निशाना अनुराग मिसाइल बाटे कुछ देखा जाना रसदार चीज देख आइल एने बा रसदार चीज देख आइल एने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा